हे हो जोगी जी। हाँ बाबू। ज्योति महाराज के घर में और वकर एक बूढ़ी अम्मा है। अच्छा। और बिहाई अबलाई है। हाँ बाबू। वह रंग महल में दोनों सास पुतो रही है और कोई नहीं है। बड़े खुशी के बात छे बाबू से नहीं तैयारी पोपी नगरी में कौन बटिया ज्योति यार के द्वार जते एक बेर बता दयो। ओ ज्योति महाराज के दरवाजा पर जेबे करबा। एक बेर my से भेंट कर लेबे। हमें त कहे नहीं जा ओकरा द्वार पर भोज भात भए रहल छै। बचपन के यार बाबू ज्योति रही आई आई पोपी नगरी एलुआ जोगी बैरागी के कोनो गारंटी नहीं है, कोनो ठिकाना नहीं है जे फिर कोन समय लागते जे पोपी नगरी एबे। ता से एक बेर ज्योति के my से भेंट कर लेबे। अगर ज्योति के my छिए तो हमरो माइये छिए। ठीक छै तू नहीं मानबो हे ही बटिया दाल हे। ठीक छै बाबू अब हम चल जेबे तू जा सके छी। हे हो जोगी जी। हाँ बाबू। ज्योति महाराज के दरवाजा पर अशोका वृक्ष के गाछ है और धर्मराज बाबा के गहबरिया। जय हो। वह छे ज्योति महाराज के दरवाजा। आओ बाबू तू चल जेबहो। ठीक छे बाबू अब हम चल जेबे। ठीक छे जाओ। ठाकुर जी हो ए धैला कहिए डाल गरिया बैरागिया। हो धैला कहियो ना डगरिया न बैरागी। हे यार के हो तू वरिया हो चला ले। हो यार के हो तू वरिया चला ले। किया हो बाबू साहब किया है माता साहब चल बेली आई हो यार के दुआ ना हो राम। किया हो बाबू साहब चली जय यार के दुआ रन हो राम। ये कथा धापैया जोगी जी। हो एक धापा धापन जोगी जी। ये धापने हो तो सारा हो जुमाना। हो धापने हो तो सारा जुमाना। किया है मैया सा किया हो बाबू सा तेसर दाप हो यार के दुआर राम। एक धापा धाप बैरागिया। धापन हो दो सारा देखिए। आता तेसर धाप चुकिए ये बाबू साहब यार के हो दुआ रन हो राम। आता तेसर धाप चुकिए ये बाबू साहब यार के दुआ रन हो राम। आता तेसर धाप चुकिए ये बाबू साहब यार के आलाप निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। आई पोपी नगरी यार की द्वार जू जहिनिया यशोदा वृक्ष लगा छोड़ बाबर दस बटिया बन के ली के यार गिले। अच्छा। वही ने यशोगा वृक्ष जहिने धर्मराज भगवान के गहबर बन गेले, वही ने धर्मराज भगवान के गहबर भोपी नगरी में या सीन यार के द्वार पर बैसै छियै और बैस के आराम करै छियै। घर में आवाज लगाबै छी जे घर में कियो या कि नहीं या, घर से बाहर निकलै या कि नहीं निकलै। सबके दुआरिया रे बेटा मांगी चांगी भो जाना रे कारी है। आई माता जई है रे बीरमा के दुआ रन होना। सबके तू वरिया रे बेटा मांग चांग भो जाना रे करी है। माता जई है बिरमा के दुआ रहोना किया रे किया हो बाबू साहब आता नहीं ये मजा ये बाबू साहब मीनावा दुआर रना है राम। बीरमा हिनिया रे बेटा प्रेम के रे जान दलन रे होई तो है तो बेटा रे प्रेम के चनना लनी होना किया रे दुला रूबा किया रे बेटा रे माता जई है बिरमा के दुमा रने होना। माता जई है बिरमा के दुआ रने होना। माता जई है रे बिरमा के रे दुआ। आलाप नंदन गुरु गोरखनाथ की जय हो। ई पोपी नगरी में आवाज लगावई। चले पुरस्कार कोर सुनील महतो के नेता भद्दी के रहने वाले हैं, परमात्मा के दरबार में शानदार 101 रुपए का पुरस्कार भेजे हैं, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। बाबू साहब आई पोपी नगरी जवनिया में त चतरी पतरवनिया में धन कर्म सकल धन कर्म सकल जवनिया में त चतरी पतरवनिया में चतरी पतरवा मगनिया में। भैया चतरी पचरबा मंगनिया में। चाचा चतरी पचरबा मंगनिया में। धन करबा त गेले जवनिया में। दान करबा त गेले जवनिया में। भजन करबा त गेले जवनिया में। गेले जवनिया। ई आवाज लगाबै छी घर में के यो घर से बाहर आबैया कि नहीं? घर छिए, घर छिए मैया, धर्म तमाहे मैया, धर्म तमाहे हूँ माता, घर से बाहर नहे माँ मैया हे। माता जोगी या बैरागी आहे, जोगी या बैरागी हे, कर माता जोगी या उधार हे माँ मैया हे, कर माता जोगी के उधार हे माँ। अलाप निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। आई यार के द्वार पर बैस आराम करै छी, देखै छी के घर से बाहर आबैया, जरूर छै 5 मुट्ठी भिक्षा दान में मांगि लेबै, एगो गुदरी पुरान ला द्वार से चलि जेबै। अतकारी अइयो ए हो बाबा, आहो कारिया या रामा, ए हो करी आई हो श्याम बाबा, ए हो कर लेबै यार के दुआर हो, ओ यार। आ बाबू भैया आ, आए लागैये कोई हमरा दरवाजा पर जोगी महात्मा आयल ये, एक सवेर से श्री राम के नारा लगाबैये, से नहीं तो सोलखी नौरी के आवाज लगाबै छियै कि गे नौरी घर से भिक्षा लेके जोगी जी के दाया हो आगे कहाँ गेल किया न भाई ले। पलटू सौलखी गेला ओरिया दुलरिया। सौलखी गेला ओरिया दुलरिया। आई है दुलरी गे माता के राजा। नजरी अपनो गे दू वरिया पपरलई। अइहे दुलारी गे रानी माँ के नाम जदी कने होरा। आगे बार देरी लगलौ सौलखिया। रंगत गे भा बनमा लागलौ। आई हसौ लखी के माता के नाचा नजदी कने राम। अतराला दिशा हे गया बिहार। हे गया या सलखी नवा हरिया। या बगैर कुमार। हे यो क्षमा अजय यो जल दिशा आगे भी है। आ गई आती है गे आप बना गए। या बगैर रानुआ। ननकी की आय लागैये कप ना दरवाजा पर कोई जोगी महात्मा आबि के बैसल ये। से तू केना जानली? आज सवेरे से श्री राम के नारा लगाबैये आ सरंगी सितार के आवाज आबैये। कनी सुनही ने। कहाँ आबै छौ? सुनही ने अपना दरवाजा से आवाज आबैये। चले पुरस्कार को रहे आप हैं आरोही कुमारी और रुद्राक्ष बाबूजी की तरफ से शानदार 101 रुपए का पुरस्कार है। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। देखिए अपना दरवाजा से आवाज आबैये कि नहीं आबैये। दान काकना हो दान दान काकना दान काकना हो दान दान काकना ताहू नाम लिखैला दान ताहू नाम लिखैला दान काकना दान काकना हो भैया दान काकना ताहू नाम लिखैला दान काकना ताहू नाम लिखैला हो दान काकना ताहू नाम लिखैला हो दान काकना ताहू नाम लिखैला हो दान काकना ताहू नाम लिखैला हो। आवाज सुने अपना दरवाजा से आबैये। कहाँ आबै छौ? सरंगी सितार के आवाज आबैये। जल्दी से घर से भिक्षा ला ले आ जोगी जी के दया हो। ए गे ई त लागै छौ जोगी बाबा लो यो। हाँ जल्दी से तीनों बहन भिक्षा ले ले, जो जोगी जी के दया हो और देख ले हो कि जोगी।